लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम ग्राउंड रिपोर्ट। रियासी जिले दी गल्ल करचै ते केईं सारे इत्थै वैसे ते मुद्दे न जिंदे पर अस दिक्खने होन्ने कि सोशल एक्टिविस्ट नरेश होर बोलदे रौंह्दे, और लेकिन अज्ज अस गल्ल करन जा दे आं रियासी जेह्ड़ा कटरा दा श्रीनगर वंदे भारत चला दी ऐ, लेकिन कुतै ना कुतै बड़ी परानी मांग होई ऐ हून लोकें दी कि लोकल ट्रेन बी चलनी चाहिदी, जेह्दे कन्नै आम लोक जेह्ड़ा ओह् आसानी कन्नै, खासकर दूर दराज प्हाड़ी इलाके दे लोक आसानी कन्नै शैह्रें गी पुज्जी जान और खास करियै इस रेल लिंक परियोजना दा फायदा बी होए। फिलहाल दो वंदे भारत जेह्ड़ी एक्सप्रेस इत्थै डेली चला दियां न। अस दिक्खा ने कि काफी संख्या बिच यात्री आ दे, बुकिंग्स जेह्ड़ियां ओह्दियां फुल न। हून बर्फबारी होई ऐ ते होर जेह्ड़ा ओह् रेलवे पर एह्दा असर बी पौंदा लब्भा दा ऐ, लेकिन लोकल ट्रेन दी मांग इक बारी परतियै जागा दी ऐ। पैह्ले नरेश हुंदे कन्नै गल्लबात करने आं। सर, अस दिक्खा ने कि वंदे भारत दे कन्नै तुसें स्टापेज दी मांग बिच बी तुसें कीती, स्टापेज थ्होई दा, लेकिन लोकल ट्रेन दी डिमांड तुस अज्ज की करा दे, केह् एह्दे बिच? दिक्खो जी राहुल जी, बड़ी शर्म दी गल्ल ऐ कि 6 म्हीने ट्रेन चली दी होई ऐ, वंदे भारत चली, ओह्दा बी लोकें गी काफी फायदा होआ दा, जेह्ड़े लोक श्रीनगर जा दे बेचारे। और एह्दे कन्नै साढ़े लोकल लोकें गी कोई फायदा निं ऐ कि लोकल ट्रेन गै चलदी ही। साढ़े लोकल लोक न, अरनास चली जाओ तुस, जुड्डा चली जाओ, पौड़ी चली जाओ, उ'नें लोकें गी काफी आसानी होई सकदी ऐ जेह्ड़े डेली साधन करदे। हून वंदे भारत बिच ओह् बेही निं सकदे बेचारे कि उं'दी पिच्छुआं ट्रेनां सारियां फुल न। लेकिन लोकल ट्रेन जेह्ड़ी ओह् साढ़े लोकल लोकें गी आन जाने गी बड़ी प्रॉब्लम ऐ एह्दे कन्नै। कि एह् साढ़े विधायक साहब जित्थे हून रेलवे मंत्री कन्नै मिलने गी गेदे हे ते उ'नें बी गल्लबात कीती होनी, लेकिन हाली तोड़ी कोई मसला हल निं होआ दा इं'दा। असें दिक्खेआ पिछले दिनें जिसलै हाईवे बंद होआ, बरसांती जिसलै बरखा होइयां, उसलै लोकल ट्रेन चली और काफी लोकें फायदा लेआ, 10-20 रपेऽ बिच लोक इक जगह दा दूई जगह पुज्जी गे। दिक्खो कि पैह्ली गल्ल, गौरमैंट दी स्कीम होंदी, लोकें गी फायदा होना चाहिदा एह्दा। और उस दौरान काफी लोकें फ्रूट सड़ेआ, काफी नुकसान बी होआ, लेकिन फिर लोकल ट्रेन इ'नें बापस बंद करी बैठे। हून अस ओह्दी मांग करने कि जल्दी शा जल्दी ओह् चलानी चाहिदी। और जेह्ड़े ग्रां दे लोक न, उ'नेंगी बेनिफिट बी थ्होना चाहिदा ट्रेन दा। असें सुनेआ कि जिसलै एह् वंदे भारत चलनी, उसलै खास करियै जेह्ड़ा ओह् पौड़ी बक्कल दे लाके टूरिज्म दा काफी फायदा होना। तुसें लग्गा दा जमीनी सतह पर है, इक्का दुक्की गड्डी अस ते दिक्खने होन्ने कि कटरा स्पैशल ब्रिज पर जंदी, टूरिज्म दा फायदा होआ यार इद्धर? कोई फायदा निं होआ एह्दा। पैह्ला नंबर ते इ'नें स्टापेज निं दित्ता, मांग करी करी असें लोकें, फ्ही इ'नें कोई 1-2 मिंट दा स्टापेज दित्ता असें। टूरिज्म, साढ़े टूरिज्म दी गल्ल कीती, साढ़ी डिस्ट्रिक्ट रियासी बिच टूरिज्म टोटली खत्म करी बैठे दे लोक कि इक रोजगार निं ऐ लोकें गी। कदें टूरिज्म चलग तां फ्ही रोजगार बी लोकें गी थ्होना। और बड्डी नलायकी ऐ साढ़े लीडरें दी कि जेह्ड़े इं'दे पर गौर निं करदे, कोई कुछ निं। बिल्कुल। ते सर, तुं'दे कोला बी जानना चाहगे अस, जेह्ड़े दिन ट्रेन चली, तुसें अदूं मांग कीती लोकल ट्रेन दी, अज्ज तुसें लगदा कि इक असें दिक्खेआ कि जिसलै बरसांती मौसम खराब होआ, हाईवे डैमेज होआ, लोकल ट्रेन चली और लोकें फायदा लेआ, कंटिन्यू बेस पर चलनी चाहिदी? में ते इ'यै आखना चाह्न्नां कि मतलब लोकल ट्रेन चले, ओह्दा सारें गी फायदा होऐ। हून तुस आखो जुड्डा जुड्डा जाना, अरनास जाना, ते 2-2, 4-4 घैंटे लगदे। असें टैंपू बिच जाना, 200-200, 400-400 रपेआ कराया बी ऐ। बिल्कुल। कन्नै उत्थै रोड इन्ना खराब ऐ, कुतै पस्सियां टुट्टा दियां, कदें किश होआ। ते एह् चंगा ऐ कि लोकल ट्रेन चलाई ओड़ो, ते सरकार, सारें गी फायदा होऐ ना। सरकार तुसें वंदे भारत चलाई ओड़ी दी। हून अस बी चाह्न्ने आं श्रीनगर जाचै जां इत्थै जुड्डा लोकल जाचै, पर पैह्ले पिच्छें टिकटां पूरियां फुल आंदियां, अस कि'यां जाचै? बिल्कुल। असें बी ना एह्दा मसला, असें बी ते हल करी देओ ना। एह्दा असें दिक्खी लेआ, फायदा ते होंदा की जिसलै बरसांती बिच दिक्खेआ, फायदा लोकें फायदा दा। ट्रेन दा ते फायदा ही ऐ। हून तुस सनाओ मिगी, तुसें जुड्डा जंदे 3-4 घैंटे लग्गने, बिल्कुल, गड्डी बिच, पर तुसें उ'ऐ ट्रेन ने तुसें अद्धे घैंटे जां घैंटे बिच पजाई ओड़ना, ते तुसें फायदा ही ऐ, तुं'दा टाइम बचना। तां अस बार-बार, बार-बार आई जाई सकदे ना। हून जि'यां नेईं ते बंदे असें उत्थै बी चलना बी होग जुड्डा अरनास, ते सोचना पौंदा दो चार बारी, जाचै अज्ज जाचै, नेईं जाचै। ते एह्दी बजह कन्नै साढ़ा कम्म रुका दा। ट्रेन आग लोकल, ते अस बी आन जान थोह्ड़ा ज्यादा करगे, साढ़ा बी थोह्ड़ा बजार बजूर आगे, कम्म कुम्म जेह्ड़े साढ़े कम्म रुके दे, ओह् बी पूरे होङन। लोकल अस इ'यै चाह्न्ने कि लोकल ट्रेन चले। तुसें लगदा रियासी खासकर बाजार दा बी इक बिजनेस बी बधी सकदा लोकल? बिजनेस बधी सकदा, कन्नै टूरिस्ट आई सकदे कि जेह्ड़े स्पैशल रियासी आंदे पुल बगैरा दिक्खन, ओह् बी जाई सकदे अग्गें पिच्छें कुतै, चिनगाह चिनगू आह्ली साइड जाई सकदे। ते तुस दिक्खी सकदे कि लोकल ट्रेन दी मांग जेह्ड़ी ऐ, ओह् अज्ज परतियै युवाएं द्वारा कीती गेई ऐ। और खास करियै असें दिक्खेआ कि बरसांती जदूं बरखा होइयां, पस्सियां पेइयां, जि'नें दिनें हाईवे बंद होआ, जम्मू श्रीनगर नैशनल हाईवे, उ'नें दिनें जेह्ड़ा ओह् स्पैशल जेह्ड़ी ऐ ओह् लोकल ट्रेन रेलवे द्वारा 15 दिन आस्तै, 20 दिन आस्तै चलाई बी गेई, ओह्दा फायदा बी लेआ लोकें। फिलहाल इक बारी परतियै रियासी लोकें दी मांग ऐ लोकल ट्रेन चलाई जाए, जेह्दे कन्नै प्हाड़ी इलाके दे लोक आसानी कन्नै शैह्रें गी जेह्ड़ा ओह् पुज्जी सकन। न्यूज़ 18 नैटवर्क आस्तै राहुल कपूर, रियासी।